अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, राव स्टूडियो हरियाणवी टीवी से आज हम हाजिर हैं जनाब मेलसी शहर में, और मेलसी शहर में आपकी मुलाकात करवावेंगे। एक अनमोल हीरा है हरियाणवी का, पाकिस्तान के बड़े शोरा कराम में से एक बड़ा नाम मुश्ताक जफर भाई। और मुश्ताक जफर भाई का आज निराला अंदाज आपसे मुलाकात करावांगे। खड़ दूकरण की लोड़ नहीं। अच्छा। तेरा मेरा जोड़ नहीं। वाह, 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 तेरा मेरा जोड़ नहीं सै। खड़ दूकरण की लोड़ नहीं सै, तेरा मेरा जोड़ नहीं सै। हाथ मिला के देख लिए तैं भी। वाह, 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 वाह। हाथ मिला के देख ले तैं भी, दुश्मनां की भी थोड़ नहीं सै। क्या कहने, क्या। बहुत डूंघी नज़म मारी भाई। हाथ मिला के देख ले तैं भी, दुश्मनां की भी थोड़ नहीं सै। अर वा सीधा रस्ता नहीं होंदा। वा सीधा रस्ता नहीं होंदा जिसमें कोई मोड़ नहीं सै। वाह, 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 वाह। वा सीधा रस्ता नहीं होंदा जिसमें कोई मोड़ नहीं सै। मुश्ताक इश्क की छाया सै या। आहा, मुश्ताक इश्क की छाया सै या। इसका कोई तोड़ नहीं सै। वाह, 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 क्या कहने मुश्ताक भाई। मुश्ताक इश्क की छाया सै या, इसका कोई तोड़ नहीं सै। खड़ दूकरण की लोड़ नहीं सै, तेरा मेरा जोड़। तो जी नाजरीन, इस वक्त हमारी चल रही है मैंगो पार्टी मुश्ताक भाई के गेल, और इब मैंगो के ऊपर शेर होवेगा अब। आंबां के जिद आक लाग गे। वाह, वाह। आंबां के जिद आक लाग गे, बैरी मारण डाक, डाक लाग गे। वाह, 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 वाह। आंबां के जिद आक लाग गे, बैरी मारण डाक लाग गे। बुरे वक्त में धरती गल्ले, बड़े बड़्यां की नाक लाग गे। वाह, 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 वाह। बुरे वक्त में धरती गेले, बड़े बड़्यां के नाक लाग गे। नाक लाग गे। वाह, वाह। देखा है जिंदगी से सहारे निकाल कर। वाह, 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 वाह। देखा है जिंदगी से सहारे निकाल कर, कुछ भी नहीं बचा है खसारे निकाल कर। वाह, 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 वाह। कुछ भी नहीं बचा है खसारे निकाल कर, और मीज़ान-ए-ज़िंदगी में तवाज़ुन कहीं नहीं। वाह। मीज़ान-ए-ज़िंदगी में तवाज़ुन कहीं नहीं। अच्छा है। औज़ान-ए-ज़िंदगी से गुज़ारे निकाल कर। वाह, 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 बढ़िया है। क्या कहने। मीज़ान-ए-ज़िंदगी में तवाज़ुन कहीं नहीं, औज़ान-ए-ज़िंदगी से गुज़ारे निकाल कर। शेर सुनना जी। जी, जी। खुशबू तुम्हारे हाथ की हर सूं बिखर गई। वाह, वाह। खुशबू तुम्हारे हाथ की हर सूं बिखर गई, बैठा मैं जब खतूत तुम्हारे निकाल कर। वाह, वाह, क्या कहने, बहुत अच्छा। खुशबू तुम्हारे हाथ की हर सूं बिखर गई। बहुत अच्छे मुश्ताक भाई। बैठा मैं जब खतूत तुम्हारे निकाल कर, गुम हो गया वह चांद कहीं कहकशाओं में। वाह, वाह, वाह। गुम हो गया वो चांद कहीं कहकशाओं में, जो ले गया था मांग से तारे निकाल कर। वाह, वाह, क्या कहने जफर साहब, क्या कहने। गुम हो गया वो चांद कहीं कहकशाओं में, जो ले गया था मांग से तारे निकाल कर। वाह, वाह। मुश्ताक ये यकीन था कभी लौट आएगा। वाह। मुश्ताक ये यकीन था कभी लौट आएगा, दरियाए आगही से किनारे निकाल कर। वाह जी वाह, वाह जी। दरियाए आगही ये यकीन था कभी लौट आएगा, दरियाए आगही से किनारे निकाल कर। क्या कहने। देखा है जिंदगी से सहारे निकाल कर, कुछ भी नहीं बचा खसारे निकाल कर। वाह, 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 बहुत उम्दा। Thank you, जज़ाकल्लाह। दोस्तों, आपने राव स्टूडियो से सुना मुश्ताक जफ़र को, कैसा लगा कमेंट्स कीजिएगा। Thank you, अल्लाह हाफिज़।